नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं धात्रच्युतसुराधीश सुखदायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं रक्ताक्षरदोर्वीर्य निग्रहायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अभ्रकरायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं निजभर्तृमुखाम्भोज चिन्तनायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं वृषभध्वज विज्ञान भावनायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं जन्ममृत्युजरारोगभञ्जनायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं विधेयमुक्तविज्ञानसिद्धिदायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कामक्रोधादिषड्वर्गनाशनायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं राजराज श्रीं सर्ववेदान्तसंसिद्धसुतत्वायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्री वीरभक्तविज्ञाननिधानायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अशेषदुष्टदनुजसूदनायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं साक्षात् श्री दक्षिणामूर्तिमनोज्ञायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं हयमेधाग्रसम्पूज्य महिमायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं दक्षप्रजापतिसुतावेशाढ्यायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सुमवाणीक्षुकोदण्डमण्डितायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नित्ययौवनमाङ्गल्यमङ्गलायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महादेवसमायुक्तशरीरायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महादेवव्रतोत्सुक्य महादेव्यै नमो नमः। श्री माता महाराज्ञी की जय मंगलम्। मे गृहे विषदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले हन्तारं मदनस्य नन्दयसि यैः स्वाङ्गैरनङ्गोज्ज्वलैः यैर्भृङ्गावलिनीलकुन्तलधरैर्बध्नासि तस्याशयं तानीमानि तवाम्ब कोमलतराण्यामोदलीलागृहाण्यामोदायिदशाङ्ग उग्गुलभृतैः धूपैरहं धूपये। ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। धूपमाघ्रापयामि। आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह धिया गिरिसुते तत्प्रीतये कल्प्यताम्। ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। साक्षात् दीपं दर्शयामि। धूपदीपान्ते शुद्ध आचमनं समर्पयामि।